साला वायरल होके खातिर सर्वर लोग का नइखे करत का करम नइखे करत टाइट करो साला हिलता आज वायरल होके ही के बा। नमस्कार प्रणाम जय श्री राम। तो देखो आजकल दुनिया में हर केहू वायरल होके के चाहता, वायरल होके के खातिर का करम नइखे करत। अब देखो वायरल होके के जो आसान तरीका बा हम तो हम लोग के बता सकतनी। वायरल होके पैसों कमेबो दबा के, तो वायरल होके खातिर का करे के बा, तू केहू के लेके आओ, केहू का लेडीज लेके आओ 1000 रुपये पर, ओकरा के एगो लड़का खड़ा कर दो, कह दो मामा है लड़की अथी भतीजी आपस में शादी कर ले बड़ा सन। और देखो लोग देखी कि सरवा आपस में शादी कर, ऐसे पैसा कमाई होता खूबे। आजकल तू देखो मामी भगने से शादी होता, ये रियल थोड़े बा। ये लोग के चुतिया बनाता, चुतिया बनत के वजह सोशल मीडिया चलावता। ये तो बावे आजकल का दौर जाना तर तू पीछे के आवे लगल हो, लगत है कोनो बूढ़ आदमी आवता। ए बाबा हम है जा एने हम वीडियो बनाओ तनी, वीडियो वायरल होके के बा हमारा। ए बाबू का कहता रह, मुंह से कह, मुंह से कम सुनाला कान से हमारा। बहन चोदवा बुढ़वा डायलॉग मारता। रे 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 का कहता री हैं? अरे बाबा कहनिया ई बुढ़वा बड़ा बढ़िया डायलॉग मारता। अच्छा हमरा बुझाइला नु कि हमरा के गाली देता री। अगर ते हमरा गाली देत रहती नु तो तोरा पूरा खानदान के माँ बहन एक कर देती। अरे बाबा तू ही तो कहला वो कम सुनाला कान से तारा। का बात कर मन तारा काम कुछ कहो केंगा सोच सकत का घटिया।